घबराला घरवा से बहरी पिया केहू नहीं जाला। सुनिए के खबर पिया दिल घबराला घरवा से बहरी पिया केहू नहीं जाला। न्यूज रोज देखिले सब लोगवा मानता घरे आ जाए बलमुआ लॉकडाउन लागता घरे आ जाए बलमुआ लॉकडाउन लागता। म्यूजिक बाय निजू निर्मल। रहमान बलमुआ रहुआ धली कौनो गाड़ी देशवा में भइल बाटे पूरा बीमारी। रहमान बलमुआ रहुआ धली कौनो गाड़ी